खारून नदी के तीर मा संगवारी मोर गांव हे, अउ मोर गांव हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी एकदम बिहना वाला बेरा हरे, मतलब ले दे के अभी 6:30 बजे हे ना, त हमर पारा में आहे साग वाला। ए दे, ए संगवारी हो, त लेवत हावे साग। टमाटर कतना रुपया किलो हे गा? 100 रुपया। सस्ता हे कहाथे संगवारी हो, 100 रुपया हे। मंडी वाला मन हे कहथे 2000 मंडी। टमाटर कथो, पताल कहो या बंगाला कहो, जो भी कहो, ए दे। चंगोरी में भेजे का व्हाट्सएप में? हाँ। वो छिपाए को लइका मन के तो फोटो आहे, व्हाट्सएप में आहे सीखी के। चंगोरी में नहीं भेजे, दुनिया में भेजे। ए, यहाँ संगवारी हो, देखो, मुरई देवत हे, वो भी गले टाइप हो गे हवे। के रुपया में देवा? ये जाना दादा, 10 रुपया कहा था। 10 रुपया में देबे का हे दे? 10 और 100 ले चल, 15 रुपया दे, 5 रुपया। दे, 5 रुपया मिर्चा दे। अभी रांधे बर ठीक हे संगवारी हो, लेकिन ओला रखबो ना शाम तक, त पूरा गए हो जी, शाम तक रखबो त। ये थोड़ा डाल देता हूँ, ऐसी है नहीं कर पूरा। काली वो नींबू वाला कइसे का सरा सरा दे दे रहा है, और कइसे का ई गिनती माई का है। लगी आते नहीं रे यार। लेना है तो ले, नहीं तो मत ले, चले जा। ये नहीं आती जो टोला के, तो ये के पाटन की ढीमरा डो। हाँ। साले त संगवारी हो, एती हमर बबा ह अपन ड्यूटी में लग गे हावय, एदे रखवारी। जय जोहार बबा, बिहना बेरा के राम राम। पाँव परत हँव बबा, पाँव परत हँव बबा। वाह, ऐसे अनमोल वचन सुनने के लिए मेरे कान तरस गए थे बाबा। इधर कर। आहा, कर्णप्रिय शब्द, कर्णप्रिय शब्द संगवारी हो। अभी बबा के मूड बहुत खराब हे, पता नहीं काबर खराब हे। एहे करके, हाँ, वहाँ नोनी ल पात रहिस हो, त मैं केहेंव अभी मत पा, अइसे कि तेकर सेती भड़के हे। फिलहाल बबा के मूड अभी खराब हे संगवारी हो, बाद में अच्छा होही ना तब मिलाहूँ आप मन ला। नोनी ओती वहाँ सुते हे, रोवत हे, भुनू ह चिपरा पोछत बइठे हे, है नी? अउ चलो, आहा देती बर्तन मांजत हो ना, तेला छोड़ के मैं हा ओती चल देव। पापा बनावत हे ती मसाला, बेचारा रोज बिहना भिड़ रथे, तोल नी पोसाय न गा एक बुता हा। ए बुता नी पोसात तोल, मैं जानत हूँ, मजबूरी वाला करत हस। है? का करबे, करे लागत बेचारा ला। चल दादा, हम बर्तन मांजबो। आज के साग में हे हमर घर पटवा भाजी। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। ए दे, ए दे संगवारी हो, ये हरे पटवा भाजी। कोन कोन ला पसंद हे ते मन बताहू कमेंट करके। ज्यादातर लेकिन पटवा भाजी ल कोनो खाए ल नइ धरे, हमला त अच्छा लगथे संगवारी हो पटवा भाजी ह। मारे भर तो एक नंबर। देखत हस मम्मी, मम्मा। चल खेलई, खेलो भैया, खेलो रे। टाटा बाय बाय, टाटा बाय बाय। नहीं पावन। अब मान गे संगवारी, हमर पापा ह रिसा गे रिसे थोड़ा। ए दे। चल गाना गा बाबा। हो, हो, हो। माँ, तहूँ लेबे? ऐसे, ऐसे हो, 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 ऐसे का? आ, झुलना झुलाने लगा। हाँ, उसने। संगवारी हो, अभी मैं हा स्कूल जाए बर तैयार हो चुके हूँ और अभी माँ हा पोछा लगात हे। लगभग अभी 11 बज गे हे संगवारी हो। आज मैं पोछा नहीं लगाए रहे हूँ, त माँ लगावत हे, लेट हो गे रहिस बहुत। त देख सकत हो, और गुनगुन नोनी एकदम नहा खोर के तैयार। ये गुनगुन, आहा, बिचारी कैसे गोंडा दे हस वो। उठे, उठ, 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 उठ। पूरा सकेल रहे संगवारी हो साल ला। ऐसे कर, ऐसे कर, ऐसे कर। तिला देखात हो, जेती टाइल्स लगत पापा ह, ए दे हे डोहारत मसाला, बबा ह ना एकर राखत राखत सुत गे हे। ए देखो, रखत संगवारी हो, नहीं उठान, डिस्टर्ब नहीं करन, आव दिखात हो। ए देखो, एती चलत हमर घर काम, ए भैया बना हे। देखो, टाइल्स लगाए काम चलत, जब पूरा लगही ना, त आप मन ला दिखाहूँ। ये छोटू आहे दे। आप मन छत्तीसगढ़ी बिल्कुल भी नहीं समझते ना? छत्तीसगढ़ी बिल्कुल भी नहीं समझते आप लोग? थोड़ा बहुत ना। भैया मन ना बिहार से आहे संगवारी हो, टाइल्स लगाई। ये भैया मन है ना बिहार से आहे शायद, बिहार से आहे ना, बिहार से आहे, केवल हिंदी समझथे, छत्तीसगढ़ी बिल्कुल भी नहीं समझे। 2 दिन होके आए तो एमन टाइल्स लगावत हवे। अभी मैं हा जावत हवे स्कूल, मतलब थोड़ा थोड़ा समझथे छत्तीसगढ़ी ला, लेकिन हिंदी ज़्यादा समझथे। अउ रोटी ही खाथे, तो सुबह शाम रोटी ही बनाथन एकर मन बर, चावल नहीं खाए संगवारी हो। त भैया मन है ना, थोड़ा गोठ बात बर थोड़ा परेशानी जाथे, कोई नहीं गोठियाए, माँ मन तो नहीं गोठियाए, मैं ही गोठिया लेथों, नहीं ते भाई मन गोठिया लेथे। भाई के दो, मतलब, संगवारी, फिलहाल अभी मैं हा जात हूँ स्कूल। बने रहो हमर ब्लॉग में, हो सकत हे आप मन ला स्कूल के दृश्य दिखाबो। स्कूल में तो वीडियो नहीं बना सकन संगवारी हो, काबर कि वहाँ थोड़ा सीरियस माहौल रथे ना, जैसे जैसे माहौल रथे वैसे वैसे बनाना पड़थे। स्कूल में पढ़ाए जाथन बस, अउ वीडियो बनाए धर लेबो तो लइका मन ऊपर गलत असर पड़ही, तेकर कारण स्कूल में वीडियो नहीं बनावन ना, घर मन में बना लेथन लेकिन स्कूल में नहीं बना। तभो ले आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ थोड़ा बहुत, ठीक है। चलो। से मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। त संगवारी हो, अभी हमन ह जावत हन स्कूल। अउ आज इतना ज़्यादा घाम हेवे, आन दिन से बहुत ज़्यादा घाम हेवे, एकदम ऐसे लगत कि नवरात्रि वाला थोड़ा जो कुंवरहा घाम रहिथे ना, वैसने लगत, इतना घाम हेवे, अजीब से लगत हे। एती पूरा स्टूडेंट मन जावत हे दे, देख सकत हो। त आप मन कहात रहे हो ना संगवारी हो कि कहाँ जाथस पढ़ाए बर, कि त मैं हा जात हो परसदा, मतलब 2 साल हो गए ना उचे पढ़ाए जात, परसदा खट्टी वाला परसदा, ठीक। तो बहुत झन के ये कमेंट रहिस हे, जे नया नया सब्सक्राइबर भाई बहन रहे हो ओकर मन के, तो मैं हा जात हूँ परसदा। तो चलो जाथन संगवारी हो, ठीक। वो निंदई वाला चालू हो गए संगवारी हो, निंदई ओ दे दू झन निंदत हावय, एकदम अच्छा दिखत धान ह। देखो धान निंदे चालू हो गए, दू झन निंदत हावय। जल्दी आओ, जल्दी। अधिकार है, हम अपने नारे को पूरे जोश से बोलेंगे, ठीक है? वंदे, वंदे, वंदे। स्वतंत्रता दिवस, स्वतंत्रता दिवस, स्वतंत्रता दिवस। जय जवान, जय जवान, जय जवान। तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है, तिरंगा हमारी शान है। एक और है, कश्मीर हो या कन्याकुमारी, आप सभी बोलेंगे भारत माता एक हमारी। मैं बोलूंगी कश्मीर हो या कन्याकुमारी, आप सभी बच्चे बोलेंगे भारत माता एक हमारी। कश्मीर हो या कन्याकुमारी। संगवारी हो, अभी मैं हा स्कूल से आ चुके हवं अउ स्कूल से आके मैं हा बैठे हंव अपन छत में। शाम हो गे बहुत ज्यादा। अउ देखो गुनगुन नोनी, ए गुनगुन नोनी, गुनगुन नोनी, ए का वो, ए देखो बेटी, ए रे, इधर देखो। गुनगुन नोनी ला अभी गाना सुनात हों, त गुनगुन नोनी परेशान होत संगवारी हो। ए दे, चलो नोनी ला गाना सुना देथन का वो। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम। चलो, ए देखो, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम, सिया राम। पहले तो खारून नदी के तीर मा संगवारी मोर गाँव हे, अउ मोर गाँव हे, अजी मोर गाँव हे। खारून नदी के तीर मा, अजी तीर मा, तीर मा, तीर मा मोर गाँव हवय, मोर गाँव हवय। जिहाँ हवय सुघर, जिहाँ हवय सुघर शिव मंदिर, जिहाँ आथे जम्मो श्रद्धालुगण मन, आथे श्रद्धालुगण मन, आथे श्रद्धालुगण मन। ये मैं हूँ गुनगुन निषाद, मैं हूँ गुनगुन निषाद। खाहूँ, पीहूँ, ऐश करहूँ, बड़े बाढ़ के मैं ऐश करहूँ, अपन नाव ला रोशन करहूँ, बड़े बाढ़ के। रोशन एकर नाम हे संगवारी हो, काबर रोशन करही, एकर नाम गुनगुनेच रही। संगवारी हो, बहुत मजा आथे गुनगुन ला इसने खेलावे त ना, ना, नी। नमोल भी इसने खेलात रहे, लेकिन अब ना ओहा बड़े हो गे ना, त बहुत ओती ओती जाथे। चल मैं